साजदा हिकिड़ो सवाल तो पुछां, सच ॿुधाईंदी बिल्कुल कसम थी ख़ुदा जो हाँ शादी मर्ज़ी जी कई थी? बस इहो केरु मिले न पोइ हुन टाइम ते तकड़ जा कम ईअं ई हूंदा आहिनि। हाणे मसइलो इहो आहे त तूं स्टार्ट थिए थी ख़तम थी वञे, हो स्टार्ट थिए थो ख़तम ई नथो थिए। बस इहा बि इमेजिनरी आहे इहो माना तो सोचो त माना इन टाइप जो माण्हू हुजे। जी जी बिल्कुल मां इन लाइ इश्क कयो न, सही ॿुधायो। इश्क कयो न? बाक़ाइदे 12 छोरा फासाया पर सभु भॼिया मुंहिंजे बूथ ॾिसी। तेरो इहो मिलियो। तव्हांजी शादी थी हुई, हिकिड़ो ॻाल्हाए न भाउ, हिकिड़ो अभी बी सवाल तुंहिंजो सवाल आहे। बी जॾहिं तव्हांजी शादी थी हुई त तव्हांजी शादी में सभ खां वधीक रुनो केरु हुयो? केरु रुनो? सिकंदर चइबो बारी तोखे छो न ॾिठो? उहा त शादी खां पोइ रुनो। न ख़बर जो पियसि न त कुंवार हीअ आहे, वरी त मां कतरीना जो फोटू ॾेखारियोमांसि न त मां हीअ आहे रिश्तो कीअं थियो? बी न हिकिड़ो मां पाण ई फोन ते फासायोमांसि। फोन ते फासायोसीं। अब तुंहिंजो सवाल? मुंहिंजो सवाल इहो आहे त छा तूं हुन सां गॾु ख़ुशि आहीं या हू तोसां गॾु दुखी आहे? ॿई ख़ुशि हो। भई ख़ुशि हो। चए तो कहिड़ो सवाल आहे? बसि भई हिन जूं वॾियूं ख़्वाहिशूं हिन मूंखे ॿ दफ़ा प्रपोज़ कयो। पर हे त हाणे उजड़ो चमन थी वियो आहे। हा एक्सपायर दवा आहे। एक्सपायर आहे। हा भला कीअं एक्सपायर आहे हिनखे कीअं ख़बर पियो? हाणे सवाल ॿुधिजो तव्हां। राजा सवाल को तव्हां पाण में ख़ुशि आहियो ॿई? हा बिल्कुल बाक़ाइदा जे तव्हां पंहिंजी ज़ाल मां अब औरतें औरतें अब जॾहिं मां ऐं पुटु घुमंदा आहिनि त भेण भाउ न लॻंदा आहिनि? न ईअं सिकंदर खां माण्हू पुछंदा आहिनि त हे ॿार अथई छा, चवंदा त ज़ाल किथे अथई, तीअं उहा भॼी वई आहे। अची वई सेरिश, अची वई सेरिश। अब हेॾां अच साजदा जे पोयां अच। हिकिड़ो सवाल सभिनी साजदा खां कयो आहे, तूं को बि सवाल साजदा खां करे सघे थी। हिकिड़ो साजदा तूं मूंसां केतिरो प्यार कंदी आहे? मां तोसां एतिरो प्यार कंदी आहियां, एतिरो कंदी आहियां, एतिरो कंदी आहियां जेतिरो तुंहिंजो माउ तोसां कंदी आहे। इहो मां हुअ ई न जॾहिं हिन जो हिकिड़ो गानो हलंदो हुयो मदीवानो उन खां पोइ मूंखे ॾाढी वणंदी, पर मां चवंदी हिन खे मां ॻोल्हियां किथां। हल हिकिड़ो सवाल मां थो कयां, जे मिसाल तूं छोकिरो हुजी हा त सिंधी मीडिया जी कहिड़ी छोकिरी सां शादी करी हा? उहा छोरी न छॾिया हिकु सां। ऐं शाइर नज़रात लाइ सुवाल आहे त महिरबानी करे मूंखे ॻाइणो कनि, जेसि ताईं मूंखे ॻाइणो न कंदा न करोना मुल्क मां न वेंदव। तोखे फनकार थियणो आहे? हा फनकार थियणो बाक़ाइदे मां फतकार थी फनकार हलो को गानो ॻाए ॾेखार त ख़बर पए केतिरी सुरी। हा मां सुरीलो में हींअर कीअं था अब करे थी वञे हलो भाई हिकिड़ो गानो 1 2 3 असां आशिकनि जियो था कई लॻिया अलाए छो असां ते सड़ियो पियो ई जग, अलाए छो असां ते सड़ियो पियो ई जग। ॾिसो कीअं थो मूंखे कहिड़ी नज़रुनि सां ॾिसे केरु? अब बियो हिकिड़ो सवाल अञा रहिजी वियो आहे। अब फिज़ा तव्हां को सवाल करणु चाहींदव? साजदा सां? हा साजदा जॾहिं पहिरें राति तुंहिंजी शादी थी त घूंघट मथे कंदे तुंहिंजे मुड़ुस तोखे छा गिफ्ट ॾिनो हुयो? अब हिन सवाल आहे त शादी जी पहिरीं राति घूंघट मथे करे मुड़ुस कहिड़ो गिफ्ट ॾिनो? ठरा ॿुडी मरा। पोइ गिफ्ट ॿुधाइणो पवंदो। गिफ्ट मूंखे चॉकलेट हिकिड़ो गिफ्ट। बसि पोइ हुन ॿार सम्झो तोखे। शाइक़ भाई मूंखां छो नथो सुवाल करे? जेकर तव्हांखे ॿियो मौक़ो मिले शादी करण जो त तव्हां कंहिंखां शादी कंदा? कंहिंसां बि न पारी करे फाथी आहे। तव्हांजी पसंदीदा आइडियल को शख्सियत या अहिड़ो को एक्टर? सलमान खान। अञा ताईं मुंहिंजे लाइ लॻे थो ॿुधो आहे कुंवारो आहे। हाँ इहा ॻाल्हि आहे कुंवारो न आहे। एक सवाल मामा इधर आना पड़ेगा आपको। फिर सवाल है आपका, क्या सवाल है? मैं स्पेशली साजदा के लिए कहूँगा ये गॉड गिफ्ट है सिंध के लिए और फेमस पर्सनालिटी है, अल्लाह इनकी ज़िंदगी को हमेशा खुश रखे। मैं सिंध और गवर्नमेंट ऑफ सिंध से अपील करूँगा इनकी फैमिली की भरपूर मदद करें क्योंकि ये सबसे ज़्यादा तालियां भाई तालियां। मामा ने रुला दिया मुझे। टिश्यू
टिश्यू जेकॾहिं साजिदा एक्टर न हुजे त छा हुजे हा? जेकॾहिं साजदा एक्टर न हुजा त छा हुजा? बिना रोटी के साजदा कहिड़े टाइम ते जे मां भींडियूं वठण वई आहियां पहिरीं मां नाश्तो थो कराइनि मां 6 बजे केरु नाश्तो कराईंदो बियो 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 भिंडियूं कहिड़े हथनि सां कटींदी? हथ त ॾेखार न ॿई ॾेखार ॿई हथ ॾेखार ख़ुदा के मां तुंहिंजे मुड़ुस खे गुनाह न थींदो? अहिड़े मासूम हथनि खां त भिंडियूं कट रहा है। मुंहिंजो मुड़ुस मुंहिंजी हेल्प कंदो आहे। हा हा ताड़ियो ताड़ियो अब इन ते ताड़ियूं थी वियूं। मुड़ुस हेल्प कंदो आहे ऐं प्यार सर त तमामु घणो कंदो आहे। बाबा लव मैरिज आहे? ओ लव मैरिज आहे। कहिड़ो गानो? तव्हांजो हस्बैंड तव्हांखे ॾिसी पहिरियों कहिड़ो गानो ॻायो? जॾहिं तव्हांखे ॾिठई त कहिड़ो गानो त ॻायो हुन को रुगो? गानो त यादि न आहे पर ॻाईंदो मूंखे ईअं लॻंदो मुंहिंजे लाइ थो ॻाए हाणे तो हुते पाड़े वारनि जे लाइ ॻाईंदो। यूनुस चांडे को हम सब लोग मिस कर रहे हैं। गरीब चांडे को गरीब चांडे को अचणो हो पर हे घणे अरसे खां पोइ भला कोयलनि जी खाण मां निकितो ई। कहिड़ी लैंग्वेज ॻाल्हाए? तुम्हारी है न आवाम वारी लैंग्वेज उहा जेका पाण ॻाल्हाईंदा आहियूं। सुठो लॻे। पुराणा दोस्त पुराणा साथी पुराणा आर्टिस्ट सां गॾु आहियूं ऐं हिकिड़ो माण्हू मिस आहे चांडियो हुनखे असां यादि पिया कयूं। अलाए टाइम ते फिरी वञो। जेकॾहिं तव्हां सभु हुनखे चवंदा त वाह या करीम कराए अचो त करीम अची वेंदो। बसि बाबा किथे पुॼी वञे करीम ते अची वञे चांडिया जिते मुंहिंजी चांडियो हाज़िर थिए। चांडियो हाज़िर थी वञे। चांडे खां सवाइ महफ़िल अधूरी आहे। असांजी त इरशाद खां सवाइ महफ़िल अधूरी आहे। हुजे हा त को मुंहिंजे हुस्न ते शेर ॿुधायां आपा जे ते हुस्न ते ॿुधायां शेर। पोइ सम्झियो आहे त हुस्न ख़तम थी वियो आहे हुनखे लॻे थो हो न आयो आहे। मेकअप ज़ाया थी वियो। बख्तावर जे हुस्न ते त मां शेर चई थो सघां पर अगरि बख्तावर जी इजाज़त हुजे त। अब इजाज़त है? नहीं नहीं इजाज़त नहीं है। लड़कियों की नाम है हाँ होती है और हाँ में ना होती है। तो बख्तावर के लिए ये कहूँगा कि जिंदगी में किया है तुझसे प्यार, जिंदगी में किया है तुझसे प्यार, हमेशा रहा हूँ तुम्हारे लिए ख्वार। इहो हथ जो शेर ठाहे ख़ुदा जो कसम आहे। हथ जो शेर ठाहे हींअर ठाहियो अथई। हाणे एॾो खिलियो बि था हिते वरी कावर बि कयो था। माना मेरी बहुत अच्छी दोस्त है और मौसी डायरेक्टर है, काफ़ी काम किया। मजाक मस्ती हुन सां हलंदी आहे। मजाक मस्ती मुझे हलंदी है। बख्तावर के मां इहो चवंदुसि त सो स्वीट गर्ल। हाँ इंसान जी हेल्प करण वारी, इंसान जो एहसास करण वारी ऐं जे जॻह ते हू वेंदी आहे त उते बसि बेड़ा पार थी वेंदा। अब ओके बेड़ा पार वाह। कहते अब हिन हुस्न ते को शेर अचे थो अहिड़ो वाह सही हिन हा में आहे न हा इन हा में हा आहे। हिन हा में हा इहो तुंहिंजो हुस्न इहो तुंहिंजो हुस्न ऐं इहो ई तुंहिंजो हुस्न। हा हाणे तव्हांजो शेर थी वञे। बस मां त छड़ी वियो मूंखे न तूं वरी इहो चओ इहो तुंहिंजो हुस्न न न इहो चई ॾे। इहो तुंहिंजो हुस्न न इहो तुंहिंजो हुस्न ऐं इहो तुंहिंजो हुस्न इहो तुंहिंजो हुस्न इहो तुंहिंजो हुस्न। हा आहे बेइज्जती थी वई। ॿुधा अॻोले सेरिश लाइ छा पई चई? मां हिन ते आशिक़ आहे। कंहिं ते? सेरिश ते। आशिक़ आहीं? हा सालनि खां परी परी जॾहिं हीअ नई कंहिं चैनल ते आई हुई त मां हिनखे ॾिठो हिकिड़े गाने में। फर्स्ट किस बि हूंदी आहे हा न फर्स्ट किस ते तॾहिं मां ॾिसो हा त न मां पर्सनली सीरियस थी ॿुधायां मज़ाक जे अलावा तॾहिं मां एक्टर न हुयमि स्टूडेंट हुयमि मूंखे ॾाढी वणंदी ॾींहं में 10 दफ़ा हिन जो गानो ॿुधंदी हुयमि। मां चवंदी हुयमि केरु आहे उन खां पोइ माना अॻिले साल मां जॾहिं हिनखे कंहिं चैनल ऐं मेकअप रूम में ॾिठो त मां खुरियूं पिया इहा त उहा ई आहे हे त उहो ई आहे। इहा त उहा ई आहे। पोइ मां हिन सां माना हिनखे माना पंहिंजे जज़्बात जो इज़हार हुन पंहिंजे जज़्बात जो इज़हार कयो। हाणे तूं बि कर भला। सवाल तव्हां स्टूडेंट हूंदा हुया ऐं सेरिश टीवी ते कमु कंदी हुई, ठीकु आहे? तव्हां
स्टूडेंट हुआ हा ही टीवी कम कंदी जी, तानी हींअर उम्र ये केतिरी आहे senior आ। तव्हां ॼण उमिरि केतिरी मूंखे कल्ह बंधणनि मां कढियो आहे स्क्रीन ते सीनियर आया आहे स्क्रीन ते सीनियर आहे उम्र में नंढी आहे न पर ही चङी सही स्कूल में पढ़ंदी हूंदो कीअं हुई इहो ॿुधायो त इहो इहो कूड़ केॾो आहे वॾो बम ये सीनियर आहे असां खां उहो त एक्टिंग में न कॾहिं कई आहे एज में त तूं senior आहीं। एज में त तूं आई मैट्रिक मां छो ॿुधायो मां न उहो ओॾी महिल मास्टर बि करे न मास्टर्स बि करे चवे थी ख़ूबसूरत माण्हू पंहिंजी उमिरि न आहिनि ॿुधाई न मां तव्हांखे मैट्रिक छो ॿुधायां हींअर मां पंहिंजी उमिरि ॿुधायां त दुबई सऊदी मां मुंहिंजा रिश्ता ई न चवंदा सॉरी बाबा अञा मुंहिंजा पेंडिंग में आशिक आहिनि अच्छा सेरिसला कहिड़ो गानो ॻाईंगे सेरिसला कहिड़ो गानो बाक़ी मां उहो वारो गानो सेरिसला गानो ॻाए जेको तव्हां कयो न धरती वारो ॿुधायो पूरो गानो जी परफॉर्म बि करिणो पवंदो थोरो तूं छोकिरो आहीं जागी राणीअ जा जो गाना त यादि अचनि न तूं छोकिरो आहीं दिल्लीअ जो पढ़े मायूं आहिनि कहिड़ो बि गानो हले पसंदि जो गानो जेको तूं प्यार ॾिसंदी हुई नहीं प्यारा छो तो पसंदि जो गानो जेको तूं ॾिसंदी हुई न कहिड़ो हुयो जानी कमाल तो करी प्यारा कमाल तो न न वो गानो न हुयो दीवानो मदीवानो मदीवानो तुंहिंजी अखियुनि जो दीवानो तूं मुहाबत तूं चाह तुंहिंजो सेरिस कोन हुई तुंहिंजो सीरत कोन हुई ने जेड़ी हुई हा मां आशिक तो के आया ओ मोजी सोनी यार तू दिल ले तुझी दिल हेतिरी ज़रड़ी हुन हेॾी दिल इहो सौदो की हाँ कबूल है मुझे रहला ही बढ़िया ये ना तो सेरिश जैसा कोई पार्ट कावड़ी दी न काउट न काउट सेरिसला हर को प्यार कंदो है हां सेरिसला हर को प्यार कंदो है यो कमाल है सेरिश के प्रपोज थी क्या सब तो भाई जो मुंह छोड़ दिया मूंखे कोई इतराज़ न आहे आशा तो मैंने के प्रपोज न कियो है ना इनकार कियो है इनकार कयो आहे महिरबानी शायद प्रपोज पियो करे तोखे और वॾी महिरबानी हिकिड़ो सवाल शायद के पास से न करना तो नहीं होंगे पुटीन तू लड़का है दई पुटीन तू ना हिकिड़ो सवाल कयां जी तव्हांजो हर के एक्टर खे हर के आर्टिस्ट खे इहो ई तव्हां चवंदा आहियो त मां तव्हांखे ॾिसंदी रही मां तव्हांजी फैन आहियां जेके लफ़्ज़ तव्हां ॻाल्हाए आया हुआ उहो ॻाल्हाए करे तव्हां ख़ुदि था ॻाल्हायो जेके तव्हां यूनिवर्सिटी में पढ़ंदी हुई न कहिड़े डिपार्टमेंट में बाबा मैं बारियां तई पढ़ेला न तव्हां जॾहिं जंहिं बि आर्टिस्ट सां मिलंदा आहियो त अरे मां तव्हांखे ॾिसंदी तव्हांजा गाना ॿुधंदी मां तव्हांजी फैन आहियां तव्हां सभिनी खे चवंदा आहियो इहो छो इने दे करे त मां दिलि रखंदा आहियो ख़ुशि कंदा आहियो न न न न बाबा ये आर्टिस्टन के प्रमोट कंदी आ मां सच को तुझे पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए मिसाल ॿिनि छोकिरियुनि खे जेकर हिते इजाज़त हुजे पाकिस्तान में शादी करण जी माना पोइ तूं कंहिंसां कंदी ॿारहीं कई हुई उहा मेडिकल में हुई इंजीनियरिंग में कई हुई इहो कहिड़ो हेॾे कंहिंसां कंदी सच ॿुधाए जे मूंखे शादी जी इजाज़त मिले हा माना छोकिरी सां छोकिरीअ सां छोकिरे जो चो न छोकिरी सां अच्छा मीडिया में तव्हांजो उस्ताद केरु आहे मीडिया में हा मुंहिंजा मेल ऐं फीमेल में उस्ताद मीडिया में आइण वारा त घणा आहिनि पर मुंहिंजो उस्ताद। उस्ताद हे आहे उस्ताद लालो दोस्त निकाल हे आहे उस्ताद इहो त आशिक़ आहे। ज़फ़र जिस्म इहो उस्ताद आहे ज़फ़र तव्हांखे पढ़ाईंदो आहे मैथमेटिक्स पहिरीं मूं ड्रामो कयो इंटीरियर सीन जो त उन खां पोइ मां हिन जो हफ़्ते के ड्रामो कयो त मूंखे ख़बर बि कान हुई त सोलो छा हूंदो आहे मास्टर छा हूंदा हिन मूंखे पालिश ॿुधायो, कयो सोलो छा जे हूंदो भूत आहे? खे पालिश कबो आहे न इहो तव्हां वरी मूंखे असां न ॿुधायो। एक्टर ऐं मां ॾाढी शर्मीली हूंदी हुअमि पैंट शर्ट न पाईंदी हुअमि डांस ईअं घबराईंदी हुअमि पोइ हिन मां उहे हर शयूं कढियूं ऐं मां thankful आहियां। ऑलरेडी निकतल है हर शयूं हिन मां त हर शइ निकिरी वई आहे हाणे मूंखे ॾिनई त तूं सभु कुझु करे सघीं थी तूं ऐं मूंखे पर बि साजिदा तोखे ख़बर आहे हींअर सेरिश जी जॻह ते तूं वे भला हिते वे हलिया वे मतलब स्टार कहिड़ो आहे वे साजिदा स्टार कहिड़ो आहे बकरी अच्छा मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए तोखे ख़बर आहे ज़फ़र जिसकाणी अॼुकल्ह ॾाढो सेड थो रहे ख़बर अथई छो बकरी और वेठो कीअं बिले वांगे थो चवां छो परेशान आहे हिनखे छा करणु खपे अलाए मूंखे पंहिंजे दिलि जी ॻाल्हि ॿुधाईंदो ई न मीडिया में केरु पसंदि आहे घणो तव्हांखे मीडिया में मूंखे सभु पसंदि सिंधी मीडिया में सभु पसंदि आहिनि बसि
पुराण करे उन्हनि खे बि मां पसंदि अचां मूंखे सभु पसंदि मां सभिनी सां फ्रेंड की थींदी आहे जीअं जिते बि हूंदी आहे पर के माण्हू आहिनि हाणे वरी मूंसां थोरो वरी साड़ रखनि था पर उन्हनि सां मां साजिदा का ख्वाहिश आहे रियल आहे कहिड़ी ख्वाहिश ख्वाहिश इहा आहे त मुंहिंजे पोयां छोरनि जा टोला हुजनि आई लव यू ऐं मां उनखे इग्नोर कंदी हुजां छोरे ॾिसो न त मूं ॾिसो टोला? आई लव यू चवण जो लफ़्ज़ मुंहिंजो ऐं सफदर भाई मूं त आहे सफदर भाई वरी बाक़ी चेक छा चवांसि आई लव यू कंडिया पुॼी वए ये सभु ॾिसे थो ये सभु जेके तोखे ॾिसंदा इंतज़ारु पिया कनि यार चांडियो खुटियल आहे चांडियो खुटियल आहे ऐं तूं वाक़ई खुटियल ई आहे पुॼी वए न कंडिया ख़बर थी कंहिंजी दावत आहे कंहिंजी दावा जी ख़बर न आहे दावत जी ख़बर न आहे सेरिश खे सुञाणे उन दावत कई आहे महिरबानी भला हिन माण्हू खे सुञाणे हे शायद तुझे दुश्मन आहे यार तुम कभी नहीं सुधर सकता इंसान इसलिए नहीं से तुमको इतना समझाया तुम गांव में सुकून से था अरे मामा छोड़ो अभी गाँव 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 छोड़ो खुदा को मन अभी नहीं करो अभी मस्त मस्त तो आया है वो नहीं भले आए हो यार उसको तो कम से कम आप उसको समझाते हैं मैंने इसको बोला भाई एक तुम उधर से ख्वार हो क्या ईद के मौके पे बरसात हो रहा है अपने घर में रहो घर वालों को टाइम दो मगर तुम हो जो यार कभी नहीं सुन तुमको कौन समझाया ये मामा आर्टिस्ट चांडा भी वसे पियो सही ॿुधाए मींहुं न पियो से बारिश देख रहा बारिश हुई मींहुं न हुयो हाँ भाई बरसात हो आंधी हो तूफान हो इसको आना है सैरिश के लिए इसको जितना भी समझाओ ये कभी नहीं समझ सकता है इसको अब ये दावत सैरिश कई आहे सभिनी आर्टिस्टनि जे लाइ पंहिंजे लाइ चई चांडियो किथे आहे मां चयो चांडियो वीचारो ॻोठु वेठो आहे चई हिन खे फौरन घुराए चांडियो खे हिन दावत में हुजणु लाज़मी आहे तुमको पता है यूनुस तुम्हारे वजह से पिछले 3.5 घंटे से हम इंतजार कर रहे हैं सैरिश दावत शुरू नहीं कर रहे जब तक तुम नहीं आए तो दावत नहीं होगा यार क्या सैरिश जेसिताईं चांडियो न ईंदो दावत शुरू न थींदी तो ये क्या बात हुई यार यार इमरान साहब मेरी बात सुनो ये क्या बात हुई एक शख्स के लिए हम लोग सारे बैठ के इंतजार कर रहे हैं इसको पहले बुलाना था ना या हमें पार नहीं करवाना था तो मामा ये मीरपुर खास से आ रहा है तुम कराची से आ रहे हो हम तो भले हो गए लेकिन 25 आदमी इसकी वजह से अरे मामा जुमला समझो मीरपुर खास यानी खास से आ रहा है ये खास है खास से आ रहा है बेखास से आ रहा है लेकिन इसको सोचना था इसकी वजह से आप साजिदा गरीब चांडियों को बोल रही थी अब ये तो यकी याद भी करे हेॾां भली तूं भर जा हलिया हेॾां हे यकी तूं चांडे खे यादि पई करी चांडियो किथे चांडियो अची वियो अथई हेॾां छा खदड़े ते पोयां ॾिठो आहे इहो वरी छा थो न असां वीडियो जो रिकॉर्डिंग करण वेंदा आहियूं न को न को फ़क़ीर असांखे मिली वेंदो आहे भाई ईअं हा हाणे ॻाल्हाए बने थो बात ये मेरी बात ॻाल्हाइणु सिखी वियो न हा ॻाल्हाइण सिखी वियो माशाअल्लाह पर कुराड़ो थी वियो इश्क झूरे विधो अथसि मेरी बात सुनो इस शख्स को मैं इतना समझा रहा हूँ भाई तू गांव में रह ले तू कराची शहर की लड़कियों को छोड़ दे अपना काम काज कर ये मेरी बात नहीं मान रहे और आज स्पेशली जब सैरिश का नाम सुना तो उस दावत के लिए मीरपुर खास से इधर पहुंच गया अब मीरपुर खास मां आयो अथई हा गाॾियूं खणनि सिधियूं असांखे त कहिड़ो ट्रैक्टर बि नथो खणे अच्छा ॿुध घरों निकितो थी हेसि ताईं पुॻो थी रुपयो कोन भरियो अथई अब हिन डिफेंस में तोखे केरु छॾियो आहे दोस्त छॾियो आहे उतां खां वठी तूं फ्री में आयो आहीं किरायो छो न वठंदा अथई आशिक़ ते किरायो माफ़ आहे बाबा अब बात सुनो इस आशिक के चक्कर में हम लोग 3 घंटे से भूखे बैठे हुए यार ये कोई बात है तुम यार या तो जल्दी आ जाते या नहीं आते कम से कम खाना तो खा के जाते अब हे जेके आशिक आहे उहा हिनखे लेखे न थी हा न रांदो हिन जे पोइ खदड़ियूं पइजी वियूं इहो ॾुख जी ॻाल्हि आहे बसि चांडिया तुंहिंजो बि दौर आहे ड्रिप विप चाढ़ाएसि कमज़ोर थी वियो आहे ड्रिप चाढ़ींदोमांसि सुभाणे सुभाणे हाणे वरी गॾु आहे न मूंसां हिकु वरी हा न हा ऐं ॿियो डुप्लीकेट चांडियो आयो उहो कहिड़ो बाबा उहो त अलाए किथां निकिरी आयो वरी हा। मां सम्झो हिन भाउ आहे अच्छा हा पर उहो ॿियो आहे न कुंभ जे मेले में गुम थी विया हुजनि चांडिया हिकिड़ो ॿियो चांडो आहे इहो छा थिए तुंहिंजो कुझु बि न आहे न हल हिन खे पोइ कंटिन्यू कयूं था पाण कंटिन्यू
तव्हां नालो छा आहे? जी तव्हां जानी चांडिया हो? जान मोहम्मद हिन खे सुञाणो था? बियो बियो चांडिया तूं सुञाणीस थो? हा सही हे बि तव्हांखे नथो सुञाणे, ॻाल्हि बराबरि आहे। चांडिया हिन अमरा खे ॾिसी छॾ, तोखे नथो सुञाणे। नेक्स्ट टाइम किथे मिले तूं बि न सुञाणजांइ। नालो जानी चांडियो अथसीं, हिकु त तुंहिंजी ज़ात जो आहे, ॿियो अचे त मां हिनखे कोन थो सुञाणा। जानी भाई हम लोग इसको कहते हैं भाई आप गांव में रहो, अम्मा की खिदमत करो, शहर छोड़ो, तो बिजनेस छोड़ो, हमारी बात नहीं मानते। अब हे ॻोठ कोन थो छॾे भई, इहो ॻाल्हाईंदो एतिरो ई अथई। पोइ हू ॻाल्हाए पियो न अची, हू ॻाल्हाए पियो बसि। न हो था चंदा साईं, जेकॾहिं हिन खे पाण सां त रुॻो पघार मूंसां ॻाल्हाए ॾियो। हिन पंहिंजो चैनल आहे साईं हिकिड़ो, हा नट बोल्टे नाले सां हिकिड़ो चैनल आहे। चांडियो तव्हां जे मूंखे ठीके में खणो, महीने जा 20 लख रुपया वठंदोमांव, भले तव्हां खणो। यार इमरान भाई, आज इसको शुक्रिया अदा करना चाहिए सैरिश का स्पेशली, क्योंकि एक ज़माने से मेरी इसकी लड़ाई इसी बात पे चल रहा था कि तुम छोड़ दो, लेकिन उसने अपना वादा पूरा किया। अब एक वादा ये भी पूरा करेगा, अपनी अम्मा की खिदमत करने अब गांव जाए। सैरिश ने इसको डिनर कराया है। तेरे और कोई बात ही नहीं, गाँव जाए। यार मैं तो हमेशा इसको कहता हूँ, नसीहत करता हूँ कि यार ठीक है सैरिश इधर ही है, कहीं नहीं जाएगा बेटा, तू पहले एक दफ़ा अम्मी की खिदमत करने जाओ, ईद के मौके पे जाओ, शुक्रिया भी अदा करो सैरिश। दोस्तों ही डिनर पार्टी इन लाइ रखी वई त काफ़ी वक़्त खां कोरोना हले पियो ऐं गैदरिंग आर्टिस्टनि जी पाण में न थी हुई, ऐं सैरिश चाहे पई त मां पंहिंजे कुलीग्स पंहिंजे आर्टिस्टनि जी थोरी हेल्प बि कयां, ऐं उन कुझु अमाउंट पंहिंजे साथियुनि दोस्तनि खे ॾिनो आहे हिन ईद जे हवाले सां बि, ऐं चांडे सां वाइदो बि पूरो कयो। सैरिश कहिड़ा हाल न? अलाह जो शुक्र आहे। थोरो तेज़ ॻाल्हाइणो पवंदो तव्हांखे। बिल्कुलु मां तेज़ ॻाल्हाईंदसि तव्हांजे लाइ। हे जेको तव्हां क़दम खयो आहे पंहिंजे दोस्तनि जे लाइ, पंहिंजे कुलीग्स जे लाइ, इन जे लाइ तव्हां छा चवंदव? माना ईअं थियणु खपे, ॿिया बि आर्टिस्ट जिनखे अलाह साईं वधीक नवाज़ियो आहे, उन्हनि खे ईअं करणु खपे जीअं तव्हां कयो आहे। बिल्कुलु करणु घुरिजे, छो जो असांजा इहे ई आर्टिस्ट आहिनि, असां सां जेके गॾु हूंदा आहिनि, जेके पूरी राति असां सां गॾु कमु कंदा आहिनि, जेके पूरो ॾींहुं असांखे ॾींदा आहिनि ऐं महिनत कंदा आहिनि, असांखे हिननि जे लाइ कुझु न कुझु करणु घुरिजे। लॉकडाउन हुयो, चैनल्स ते कमु बिल्कुलु घटि आहे, असांजा आर्टिस्ट कहिड़ी हालातनि में आहिनि, उन्हनि जो ख़्यालु रखणु घुरिजे। अगरि असां न रखंदासीं त केरु अची रखंदो? मतिलबु तव्हां हिनखे जेकॾहिं अलाह साईं तव्हांखे सभु कुझु ॾे अञा वधी करे, त तव्हां हेल्प कंदा रहंदव? बिल्कुलि मां हेल्प कंदी रहंदसि, ऐं इनशाअल्लाह ईद खां पोइ बि हिकु मां अहिड़ी गैदरिंग रखां। सुठी ॻाल्हि। मां त चवां थो सैरिश कसम सां तूं इन हिसाब सां हिकिड़ी NGOs खोल। बिल्कुलु इमरान, ऐं मुंहिंजी बि सोच इहा ई आहे, इनशाअल्लाह ईद खां पोइ मुंहिंजो इन शइ ते वर्क स्टार्ट आहे, मां पंहिंजे आर्टिस्टनि लाइ कंदमि, तेसि ताईं कंदमि जेसि ताईं मुंहिंजी ज़िंदगी आहे। अलाह कंदो जेके तुंहिंजूं नेक तमन्नाऊं आहिनि इहे ज़रूरु पूरियूं थियनि, पर आख़िरी ॻाल्हि वरी मां वेंदे वेंदे चवंदुसि त चांडे ई पार थो ॾेई।